सब मन के जोहार। आज विशेष करके आदिवासी स्पोर्ट्स क्लब तिनसुकिया और आशा गुइजान आंचलिक उद्योग में नलनी चाह बागीचा के खेल पथार में आज फुटबॉल टूर्नामेंट आरंभ होला आदिवासी कप और এটা কাপটা प्रथम वार्षिक है। आज खेल के पहला आरंभनी है और आज पहला खेल होले हमनी के कुचुजान चाह बागीचा बनाम हमनी के चाबुआ एफसी और चाबुआ एफसी विजय होले और 5-1 से विजय लाभ कर ले। और विशेष कर अनागत दिन में एरकम प्रोग्राम खेलटा चालू रहे। और विशेष कर हमनी आदिवासी छात्र हंता आशा तिनसुकिया जिला समिति होय के धन्यवाद ज्ञापन कराती जे आज हमने बहुत खेल के आरंभनी कार्य के पहले हमने बहुत चीफ गेस्ट हकारे और chief guest one हमनी के आलेन, जेहेतु हमनी के चीफ गेस्ट हिसाब में हकारे हमनी के गोरखा छात्र हंता तिनसुकिया जिला समिति के सभापति सम्पादक और सम्पूर्ण বিষয়ববীয়া मान के उमान उत्सव के बहुमूल्य समय निकला এখন आज के खेल में सब आग भाग लेलेन उकेरास्तिर बहुत बहुत धन्यवाद ज्ञापन कराते और आशा कराते जाते এই खेल के जुगे दी हमनी के जिटा सामाजिक बौद्धिक और हमनी के जिटा एक समन्वय है वो समन्वयटा जाते अनागत दिन में बढ़ते जाए, एक दूसरे के से एक रिलेशनशिपटा बा like a brotherhood ওটা एक दूसरे से बढ़ते जाए। और आशा कराते जाते এই ভিতরুয়া জায়গা से जाते हमनी के यूथ मान खेल कौन हमनी के राज्य स्टेट लेवल में तथा नेशनल लेवल में तथा इंटरनेशनल लेवल में जाओ बोलकन हमनी आसरा करते हुए हमने आदिवासी छात्र हंता तिनसुकिया जिला समिति होय के एटाই बोला। धन्यवाद। आदिवासी स्पोर्ट क्लब और सदौ असम आदिवासी छात्र हंता तिनसुकिया आंचलिक समिति के उद्योग में जोनटा आज के आदिवासी क्लब तथा यहाँ जोन गुइजान चाह बागीचा में जोनटा अनुष्ठित है नलनी चाह बागीचा में और यहाँ आके के हमनी अति सुंदर माने सुंदर तरीका से जोनटा काम करे हैं उठी आहा जोनटा नवप्रजन्म है नवप्रजन्म के खेलार प्रति आग्रह प्रकाश करे जोनटा एक प्लेटफॉर्म बना है। এই प्लेटफॉर्म में आए के जोन हमদের उठी आहा प्रजन्म के दादा भाई सब आए के यहाँ जोन खेलाले अति सुंदर और सदौ असम आदिवासी छात्र सन्था और स्पोर्ट तिनसुकिया आदिवासी स्पोर्ट क्लब के আমি धन्यवाद और कृतज्ञता ज्ञापन करे चाहती। लगे लगे यहाँ से मैं आह्वान करे चाहबो जितना भी उठी आहा नवप्रजन्म आहे हमদের आदिवासी समाज में हमनी ड्रग्स कानी मद भांग के दिशा में नहीं जाए के हमनी खेलार प्रति आग्रह रख के और हमদের जनता उठिया प्रजन्म है और प्रजन्म के हमनी सुस्थ और सबल हमদের आदिवासी समाज निर्माण करे खातिर हमनी सबे सहयोग करे के लिए मैं अनुरोध करब। जोहार। आदिवासी स्पोर्ट्स क्लब तिनसुकिया के और हमनी के आशा तिनसुकिया जिला समिति लगते गुइजान आंचलिक समिति के सहयोग में हमनी आज प्रथम वार्षिक हमनी के आदिवासी कप हमने आयोजन कर ली आज नलनी टी स्टेट बागान में। और ओकर लेके हमनी के मेन उद्देश्य ये है कि आदिवासी जात से हमनी के जितना कोना कोचा से रहल छोकरा मन के आगे बढ़ाए और हमनी के लड़ा मन के जे सब स्पोर्ट्स प्लेटफॉर्म में आगे आए चाहते हैं उमन के प्रतिभा के हमनी हाईलाइट करे हो जाती यही लेके। और राहुल मन के जी सहाय हो जिता हमनी पाते आई ओके बहुत हमनी आदर मते हम लेती और आशा करा थी आगे दिन में भी हमनी ऐसने सहाय जो पाते हुए हमनी और भी हमनी के लड़ा मन के प्लेटफॉर्म जुगे दी आगे करके उमन के एक नेशनल लेवल तक पहुंचाए कर हमनी के जो प्रयास है ओके हमनी आगे बढ़ाते जाबो। धन्यवाद। सबके जोहार। आज हमनी के प्रथम वार्षिक जे आदिवासी कप हुए है तो नलनी टी स्टेट में तो हमनी यहाँ आए के हमनी ज्वाइनिंग करके हमने बहुत भाल लगले। हमने ये सब खेल खेला थे हमने के आदिवासी स्टूडेंट छात्र आता है तो सब बहुत सुंदर रूप से आज खेलता खेला थे बहुत भाल लगते हैं और बहुत सुंदर रूप से सब आयोजन कर रहे हैं ये सब हमने के निमंत्रण कर रहे हैं वो सबके भी हमने धन्यवाद दिए थी। और आगंतुक दिने हमने आरो भाल से ये आदिवासी कप के आगे बढ़ाए के लिए जब और जितना प्लेयर है बहुत सुंदर से सब खेल खेल रहे हैं और हमने एक खेल का खेल के हमने बहुत भाल बली और जितना ऑडियंस रहे सब प्लेयर के सपोर्ट कर ऑडियंस के धन्यवाद देती। हमने आज 4-1 गोल से हमने जीती तो बहुत भाल लगले। रेफरी बहुत सुंदर रूप से खेल खेला है भाल लगले। धन्यवाद ज्ञापन करिছো। আজি আমাৰ আদিবাসী স্পোর্টস ক্লাব তিনসুকিয়া আর সদৌ অসম আদিবাসী ছাত্ৰ সন্থাৰ সৌজন্যত আয়োজিত প্ৰথম বাৰ্ষিক আদিবাসী কাপত আপোনালোকে সকলোকে সুন্দৰভাৱে সহযোগিতা কৰাৰ কাৰণে। আমি বিশেষকৈ এই খেল পতাৰ মুখ্য উদ্দেশ্য হৈছে আমাৰ নৱপ্ৰজন্মৰ যিবিলাক ল'ৰা ছোৱালীবিলাক আছে, তেখেতসকলক কি ধৰণে আমি ক্ৰীড়া ক্ষেত্ৰত আগবঢ়াই লৈ যাব পাৰিম। আজি আমি জানো, আমি অৱগত, বহুত ল'ৰা ছোৱালী প্ৰতিভাশালী আছে, কিন্তু এনেকুৱা প্লেটফৰ্ম নোপোৱাৰ কাৰণে তেখেতসকলে আজি খেলৰ পৰা বিৰত হৈ থাকিবলগীয়া হৈছে। গতিকে আদিবাসী স্পৰ্টছ ক্লাব তিনচুকীয়াই আমি ইনিচিয়েটিভ লৈছো যে এনেকুৱা খেলবিলাক খেলুৱাই আমি ল'ৰা ছোৱালীবিলাক প্ৰতিভাবিলাক বিকাশ কৰিম আৰু আগন্তুক সময়ত আৰু ডাঙৰ ডাঙৰ কাৰ্যসূচী লৈ আমি নেশ্যনেল লেভেলত কেনেকুৱা খেলুৱৈবিলাকক লৈ যাব পাৰিম, তাৰে প্ৰয়াসৰ এটি অংশ আমি এইটো আগবঢ়াইছো।